ए मोर भांटो मोर तीर में आ तो, ए मोर भांटो मोर तीर में आ तो। अरे देख तो तोरे बहिनी कइसे हाँसत जी, कनखी देख के मोला भी जरावत, अपन मया म मोला फांसत जी। कनखी देख के मोला भी जरावत, अपन मया म मोला फांसत। गोरी के खोपा म दौना के पान, गोरी के खोपा म दौना के पान, अउ घेरी बेरी ताना मारे, मोर कलपथे परान। गोरी का जाने वो ये गिंवारा ला, गोरी घूमे आबे वो मोर पारा मा। गोरी का जाने वो ये गिंवारा ला, गोरी घूमे आबे वो मोर पारा। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। अउ आज हमर बीच में बैठे हैं हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायक माखनलाल साहू जी हमर बीच में बैठे हैं। अउ आज उखर मन से हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इखर कला जीवन के बारे में अउ इखर व्यक्तिगत जीवन के बारे में भी हमन ह जाने के प्रयास करबो। संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, साहू जी के जो है गीत संगीत ह जो है लगातार बिलासपुर आकाशवाणी में हमन ला सुने बर मिलथे और बहुत अकन ऐसे जो इखर मन के हिट हिट गीत है जो कि आज भी जो है लोगन मन के जो है जुबान में बसे हुए है, चाव से सुनथे बड़ा। और आज हमन ह उनखर मन सन गोठ बात करबो और जानबो इखर बारे में। तो संगवारी हो, अब देर न करते हुए सीधा हमन ह गोठ बात करथन साहू जी से। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार। जय जोहार भैया, जय जोहार। जी सर, आप मन ह ये बताते हो, आप मन के जन्मभूमि कहाँ के हरे, कब के जन्म हे, पढ़ाई लिखाई कहाँ तक होहे? मोर जन्मभूमि हे, ऐसे तो भाटापारा भील बोलथे हमर बाबू मन, सन 1962 के मोर जन्म हे। अब ये दे 22 जून आही, तो वो दिन मैं 60 साल के हो जाहूँ मैं। अच्छा। हो। पढ़ाई लिखाई? पढ़ाई मैं पाँचवीं तक सिंगारपुर मावली, भाटापारा के पास हे, उहाँ पढ़े हूँ। ओकर बाद छठवीं से लेके 11वीं तक मैं बिलासपुर में पढ़े हूँ। जी। ये लाल बहादुर स्कूल में। हो। जी। तो अभी वर्तमान में कौन गांव में रथो, कहाँ रहिथो आप मन? अब ये दे, अभी वर्तमान में अभी ये दे चिंगराज पारा बिलासपुर में हूँ। और कभी कभार साल में सिंगारोपुर चल देथों, उहों घर हे। हाँ। जी। तो आप मन ह ये बताते हो, आप मन के कला संगीत के प्रति रुझान कैसे होइस, कब से जो है शुरुआत होइस हे? हम बात करन तो शुरुआती दौर के वो जिक्र करहु आप मन ह। अब पहले का है, चौपाल उपाल हे, सांझ के बेरा तो गाना बजाना होत रहा है, या लीला उल्ला होती तो ओमा देख के ना मुँह ला लगाए, या नवधा उधा होए तब देखाओ कि कोनो गात बजात, त ऐसे लगे कि काश महूँ ऐसे बैठते, महूँ ला समाज देखती, अउ महूँ गाते हूँ। ये मोर ललक रहिस हे, अउ मन में यही ठाने कि एक दिन महूँ ह मंच में बैठ के गाहाँ। हव, ये मोर लगन रहिस हे, अउ मेहनत भी करेंव, जी। परिश्रम भी करेंव, ओकर फल आज मिलिस हे। जी। मैं यही में संतुष्ट हूँ अतके में। जी, जी। हाँ। तो शुरुआत में कौन ला देखा हो, गांव के सियान या फिर हम बात करन छत्तीसगढ़ के कोई बड़े कलाकार, तब कैसे लगिस हे कि ओखर मन जैसे महूँ बनते करके, कौन रहा है आप मन के जो आप पे आदर्श? अच्छा, पहली शुरू शुरू में हमन रेडियो सुनन, तो वो समय केदार जी के चले, लक्ष्मण मस्तुरिया भैया के चलत रहिसे, बैतल राम साहू के अउ पंचराम मिर्झा के, त उनकर कार्यक्रम भी देखेन आसपास के गांव म, तो ओकर से हमला मन म ललक होइस कि हमू ह अइसने गातेन। जी। हव। जी, जी। तो शुरुआती दौर के हमन बात करन तो कैसन टाइप के गीत जो है आप मन शुरुआत करे हो गाए के, और शुरू में आप मन हा मतलब, यदि बात करें तो गीत, लोकगीत से शुरुआत करे हो कि रामायण में जात रहे हो आप मन हा? अब शुरू तो मैं हा रामायण से चालू करेंव। हव, रामायण गात रहेंव, तो वही अब दूसर के सुन सुन के वही ल हमू गात रहेन। धीरे धीरे अब पंचराम मिर्झा हे, बैतल हे, इनकरो मन के आवाज़ में गाए के प्रयास करत रहेन। और इही मन हमर मन के, अब समझ जा, एक संगीत के गुरु हे। जी, जी। है ना? कोई ह प्रत्यक्ष रूप से गुरु बना लेथे, कोई अप्रत्यक्ष रूप से। तो ये प्रकार से देखे देखे म, अब सुने सुने म हमरो इच्छा होइस त ये सीखे हन सुन सुन के। जी। आप मन के गीत ह जो है लगातार हमन देखथन, सुनथन कि आकाशवाणी बिलासपुर में सुने बर मिलथे। तो आकाशवाणी में हमन बात करन तो कैसे टाइप के आप मन के जो है चयन होइस हे, का कुछ प्रक्रिया रहिथे आकाशवाणी में जाए के, एला बताओ। हाँ, तो ये ऐसे प्रकार से होइस कि बालको में लोक महोत्सव होइस। तब लोक महोत्सव में मोला एक ठो गीत गाए के मौका मिलिस। तो ओमा गोरी के खोपा में दौना के पान, ये गीत गाए रहे हूँ। तो वो गीत ला आकाशवाणी वाले भी मन गे रहिन हे, जी। बिलासपुर के टीम मन, वो मन शायद रिकॉर्ड कर रहिस हे। त रेडियो में बजाए त मोर संगी साथी, मोर यहाँ तो रेडियो नहीं रहिस, वो समय एफएम भी के जमाना नहीं रहिस हे। हाँ, त बड़े बड़े जो रेडियो रहे पुराना, तेन म एफएम लगाए, तो मन बताए या पेपर म छपे कि आज फलाना समय म फलाना फलाना के कार्यक्रम हे। तो माखन साहू के एक दिन मैं देखे हूँ पेपर म, आकाशवाणी म, जी, जी। कि ये माखन साहू कौन गायक माखन, कौन अउ माखन साहू आगे भाई? कई झन मन बोले कि कब तैं आकाशवाणी हो गे यार, तोर गीत सुने हन। त एक दिन मैं आकाशवाणी गेंव, वहाँ साहब से मिले के सर कि मोर ये गोरी के खोपा में दौना के पान ये ददरिया गीत है, माने मैं तो यहाँ आके नहीं गाया हूँ। तो बतइस कि नहीं, बालको महोत्सव में ना जो रिकॉर्डिंग करके लाए ना, हमला भा गए, तेला बजाथन हमन। जी। ये प्रकार से तो फिर मोला मौका दिस कि एक काम कर साहू जी, ते आप ही मन माखन साहू हो, त एक काम करो, अपन टीम लेके आओ और मैं आप मन के गीत हम रिकॉर्ड कर देबो। तो वो समय आरमो साहब रहिस हे वहाँ के रिकॉर्ड और बड़े मेन, तो वही बुलाइस, त ओकरे माध्यम से हमर मन के आकाशवाणी होइस। जी, शुरुआत में हमन बात करन तो के ठन गाना के रिकॉर्डिंग होए रहिस हे और कौन से सन के बात रहिस होही? अब ये है सन 1992 के। सन 1992 में मोर आकाशवाणी में पहली शुरू में छः गीत के मोला मौका मिलिस। हाँ, ओकर बाद दूसरा में फेर गया। ऐसे तो सब कुल मिला के 17 गीत के मोर रिकॉर्डिंग हो रहिस वहाँ। अच्छा। हाँ, आकाशवाणी में। जी, जी। हाँ, तो पहली म ददरिया हे, सिंगारिक रचना हे, ये सब गीत गायन। ओकर बाद गौरा गीत के भी हमन प्रस्तुति कर रहे हैं। और साथ ही साथ समय मिली तो ओमा अउ दू चार छत्तीसगढ़ी गीत गायन। जी। हाँ। आप मन के जो पहला गीत के रिकॉर्डिंग होए रहिस आकाशवाणी में, ओखर झलक हमारे दर्शक संगवारी मन ला दिखाते हो, कहते हैं, सुनाते हो, कहते हैं गीत। हाँ। ए गोरी तोर चेहरा कैसे कुम्हला गे, अउ आँखी दिखत हे तोरे लाली। तरिया के पार मेर खड़े रही, बने गोठियावत रहेस तैं काली। गोरी के खोपा म दौना के पान, गोरी के खोपा म दौना के पान, अउ घेरी बेरी ताना मारे, मोर कलपथे परान। गोरी का जाने वो ये गिंवारा ला, गोरी घूमे आबे वो मोर पारा मा। गोरी का जाने वो ये गिंवारा ला, गोरी घूमे आबे वो मोर पारा मा। क्या बात है, बहुत सुघर सर। सर, आप मन जैसे हमन बात करन, बहुत अकन आप मन ह गाना गाए हो, तो सबो गाना ला आप मन स्वयं लिखे हो, संगीत भी आप मन तैयार कर? हाँ, हाँ, स्वरचित गीत हे और संगीत भी अब स्वरचित हे सब। जी, जी। हाँ। शुरुआती दौर में हमन बात करन तो जैसे कौन से लोक कला मंच से जुड़े हो आप मन ह? अन्य जो लोक कला मंच के बात करबो या फिर स्वयं के आप मन निर्माण करे रहे हो? नहीं, शुरू तो मैं सुरमोही के नाम से बिलासपुर में संस्था रहिस, जेकर संचालक रहिस हे जवाहर श्री गुरुजी, जी। जवाहर बघेल जी, प्रीतम पहाड़ी, भीम यादव, लखन खांडे, सुरुज बाई खांडे, इस सब के मेल से हमू मन ओमा सम्मिलित रहेन। तो सुर मोहनी पहली पार्टी है, वही में से मैं पदार्पण करेंव लोक कला मंच के माध्यम। ओकर बाद सुर सिंगार निकालिस, कौन? भीम यादव। जी। घुरुवा में रहिस हे, ओकरो संस्था में कुछ दिन तक मैं साथ में चले हूँ। ओकर बाद स्वयं के मैं संस्था तैयार करे हूँ, मया के संदेश के नाम से। जी। हाँ, तो वही में चलत रहेन अउ चलात रहेन अउ आज भी आ जाथे मौका कार्यक्रम के, तो फिर यही बैनर तले मया के संदेश के कार्यक्रम देथन। जी, ये मया के संदेश ला कौन से सन में बनाए रहे हो सर? ये है लगभग 93-94 के समय ही हम संस्था ला तैयार करे। अच्छा, हाँ। जी, जी। सर, आप मन के मैं जिक्र करना चाहूँ, एक ठो मोर पास एक कैसेट दिखत हे आप मन के, ये ए मोर भांटो। आपो मन देखो संगवारी हो, ये हरे कैसेट के दौर रहिस हे, रील वाला कैसेट हरे ए मोर भांटो। और ये जो कैसेट है, एक दौर रहिस हे जब बहुत धूम मचाइस हे, लगातार छत्तीसगढ़ के और छत्तीसगढ़ के बाहर के जो है दर्शक मन ह बहुत सुनिस हे ये कैसेट के गीत ला। और ये गीत के बारे में हम चर्चा करना चाहबो सर से, एमे जो है कतेकन गाना रहिस हे, का कुछ रहिस हे गाना के, ये कैसेट के बारे में भी। ये गाना के मतलब बात करें सर, ये कैसेट के ए मोर भांटो बहुत धूम मचाइस हे। हाँ। कैसे टाइप के ये जो है कैसेट के जो है आप मन हा मतलब ये गीत एमे जो है समाहित करे हो, का कुछ रहिस हे, एला बताओ आप मन। एमा अब वो समय ज़्यादा त अक्कल नहीं रहिस हे, लेकिन पर भरोसा रहिस हे कि साफ सुथरा मोर गीत हे तो चलबे करही, समाज सुनबे करही। जी। तो एक ट्रायल माने एक मौका रहिस हे आजमाए के। तो ये गीत जो मैं लिखे रहे हूँ, कंपोज भी हुए, मोर संस्था चलत रहिस हे, संगीत उंगीत सब बने बुनाए रहिस हे, अपने कलाकार मन रहिस हे। एकर नाम से हम कहेन, "चल भाई, ये गीत एक बार हमू मन प्रयास करत हन।" सबके कैसेट चलत हे, वो समय बड़े बड़े आर्टिस्ट मन के बाजार में कैसेट चलत रहिस हे, तो महू शौक लगिस कि महू एक नंबर निकाल लूँ। तो वही समय भोलाराम साहू, जो वर्तमान में आज स्वरांजलि स्टूडियो के मालिक हे, जी। रायपुर के, तो भोलाराम जी ह बिलासपुर हे, वो समय ओकर स्टूडियो संजय नगर में रहिस हे, छत्तीसगढ़ स्टूडियो के नाम से। तो वो आके ओला कलाकार के दूसर के रिकॉर्डिंग करना रहिस हे, लेकिन वो कलाकार उपलब्ध नहीं रहिस हे। जी। तो वो अचानक ओकर संगी मन बोलिस कि भाई, नदी के वो पार में चिंगराज पारा में माखन साहू हे, ओला बुला ला ओकर पास से। तो मोला बुलाइस, तो फिर मैं ये गीत, सब गीत लगाए। जी। और गीत लगा के ले गए हूँ। ओकर बाद साल भर के अंदर ओला अभी रिलीज नहीं कर, साल भर तक दबा के रखे रहिस। अच्छा। तो जो रक्षाबंधन है, वही दिन वो एक गीत की, एक कैसेट के रिलीज होइस हे, मोर भांटो। अच्छा। हाँ, काहे वो निकालने वाला, जो लॉन्च करने वाला कंपनी ला भरोसा नहीं रहिस कि एक कैसेट चल पाही कि नहीं चाही, अच्छा। मैं घाटा में चल दूँ एकर। तो हमारे यहाँ के प्रताप टाकीज मेर मयूर कंपनी है, ऑडियो कैसेट कंपनी, वो ह वहीं से लेना देना रहा है वो। तो वो बताइस कि भाई, ये मोर जिम्मेदारी नहीं चलही, तो मैं एकर गारंटी मैं दूहूँ। ये ना, ये कलाकार बहुत प्रसिद्ध होती, जी। भले यार कम से कम तोर लागत तो वसूल होही। जी। ये भरोसा करके वो लाइस और रिलीज होइस और सुपर हिट हो गिस। बिल्कुल। कतेकन गाना रहिस सर एमे? एमा लगभग 11 गीत। 11 गीत। हाँ, कोई दू कड़ी के है तो कोई तीन के, कोई पाँच के, एकर नाम से। जी। हाँ। सर, तो सुपर हिट होइस ये गीत हा और आप स्वयं बैठे हो आज, तो कहीं ना कहीं दर्शक मन घलो ये कैसेट के गीत सुन लेते, नहीं से सोचत होही। तो ए मोर भांटो जो टाइटल सॉन्ग है, ओला सुनाते हो, कहते हो सर। हाँ। ए मोर भांटो मोर तीर मया तो, ए मोर भांटो मोर तीर मया तो, अरे देख तो तोरे बहिनी कइसे हाँसत जी, कनखी देख के मोला भी जरावत, अपन मया म मोला फांसत जी। कनखी देख के मोला भी जरावत, अपन मया म मोला फांसत। ए भांटो, ए मोर भांटो, कुड़ेरा चांटो, ए मोर भांटो, मोर तीर मया तो। अरे देख तो तोरे बहिनी कइसे हाँसत जी, कनखी देख के मोला भी जरावत, अपन मया म मोला फांसत जी। कनखी देख के मोला भी जरावत, अपन मया म मोला फांसत जी। क्या बात है सर, वाकई में ये में जो है सारा वो भांटो के नोक झोंक ला हाँ, हाँ, बस, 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 हाँ। जी, जी। हाँ। परिवार में हम बात करबो तो कोई ऐसे कलाकारी के क्षेत्र में रहिन हे? अब मोर परिवार में, मोर तो कोनो खानदान में एको झिन नहीं रहिस कलाकारी लाइन में, मैं ही भर हूँ। तो महूँ ल कहा कि ये कौन सा ये आ गए हमर कुल में भाई। पहले तो खूब मोर गाली गलौज भी खाए, डांट डपट भी खाए, तंग तूफान भी करिन कि ये सब काम हमर मन के नोहे है। अच्छा। ये प्रकार से भी मोला सुनाइस, तो मैं, लेकिन लगाव रहिस हे, लगन रहिस हे। जी, जी। वो नहीं, ये सब घेपे मैं अपन कला के पीछू चलते रहे हूँ। आज बाद में जब नाम होइस त ना खुद बोले लगिस कि वाह बेटा, जी। तैं तो कुल के नाम रोशन करे। रोशन कर दिए। जी, जी। हाँ, फिर प्रोत्साहन देना चालू करिन घर के मन। जी, जी। तो कहीं ना कहीं शुरुआती दौर में काफी कुछ आप मन ला सुने बर मिलिस, हाँ। संघर्ष के दौर से भी आप मन गुजरे हो। बहुत, बहुत, बहुत संघर्ष करे हूँ। कई जगह उल्टा पुल्टा भी सुने ल पड़ा है। कहीं तो जब शुरुआती दौर में कि गाय बजाए बर रात भर इंतजार करे ल पड़ जाए अपन टीम के लिए, अच्छा। अपन समय के लिए, पारी के लिए, हो। अच्छा। कि रा यार तैं नवा, बाद में तोला देबो, अच्छा। वो फलाना ल देबो, ढेकाना ल देबो। ऐसे ये प्रकार से बहुत तकलीफ मिलिस। जी। जब मौका मिलिस ना, त महूँ नहीं चूकेंव। जी, जी। हाँ, उमन ल सुनाएंव, उनकर मन गदगद होइस, जी। कहा कि नहीं भाई, हम क्षमा चाहत हन, आप मन बहुत बढ़िया प्रस्तुति करेव। ये भाव से धीरे धीरे प्रोत्साहन मिलत गिस अउ मोला आगे बढ़े के मौका मिलिस। जी, जी। बिल्कुल, आप मन के गीत संगीत ला छत्तीसगढ़ ही नहीं, छत्तीसगढ़ के बाहर के संगवारी मन ह, दर्शक मन ह घलोक सुनत रथे। सर, जैसे हमन बात करबो, तो आप मन के एक गीत अउ हे जो है काफ़ी, वो भी जो है धूम मचाइस हे, महूँ बन जातेंव गवैया करके। हाँ, वो गीत के बारे में भी हमन ह चर्चा करना चाहबो, दर्शक मन ला भी आप मन ह सुनाहू। ठीक है भैया, सुनात हूँ। अरे मन म सपना देखत रहिथंव, अरे मन म सपना देखत रहिथंव, धर के हारमोनिया मैं काकर सुर म गावंव जी, महूँ बन जातेंव गवैया, मैं काकर सुर म गावंव जी, महूँ बन जातेंव गवैया। मस्तुरिया भैया के सुर अगम दहरा, थाह घलो ला नइ पावंव। बैतल भैया के लहर सुर मा, घिलर के मैं मर जांव। अरे केदार भैया हेड़ऊ के सुर मा, मौत जाही करलैया मैं, काकर सुर मा गावंव जी, महूँ बन जातेंव गवैया, मैं काकर सुर मा गावंव जी, महूँ बन जातेंव गवैया, महूँ बन जातेंव गवैया, महूँ बन जातेंव गवैया। क्या बात है सर। ये गीत में हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के जो है नामी नामी जो है कलाकार मन के जिक्र करे हो कहीं ना कहीं, और गवैया बन जातेंव का, बिल्कुल आप गवैया हो और आप मन के गाना मन हा सुपरहिट है, बहुत अकन गीत है। कौन कौन से जो है, ऐसे हमन बात करबो, यहाँ के जो है बड़े बड़े कलाकार मन के साथ आप मन संगत करे हो, का कुछ ओखर मन सन समय अगर बिताए हो, तो ओखर अनुभव आप मन हमर दर्शक संगवारी मन ला बताओ। ऐसे श्रीमती सूरजबाई खांडे के साथ गोरेलाल बर्मन और अन्य शिव कुमार तिवारी जी है, हमर कलाकार, हमर क्षेत्र के शहंशाह भाई। जी। जी। और हमर लक्ष्मण भैया भी है। तो ऐसे जहाँ तहाँ हमर जतका नामी कलाकार है, सबो के साथ हम संगत करे हन और एक दूसर ला सहयोग दे के मौका मिले है। जी। हाँ। जी। आप मन के जैसे हमन बात करन तो नवधा रामायण में घलोक आप मन हा जो है कहीं ना कहीं आप मन के गीत हमन ला सुने बर मिलथे। गाँव-गाँव में आप मन नवधा रामायण में जाथो, तो ओखर बारे में भी कुछ हमर दर्शक संगवारी मन ला बताहू, ओखर अनुभव ला बताहू। हाँ, जाथों। एते ज़्यादा छत्तीसगढ़ी कार्यक्रम से तो ज़्यादा नवधा ही भजन भाव ही अब तार हो गए, ताल सब तो बेकार हो गए। काय बताओ, जब से टीवी, दुनियादारी या ऑडियो, वीडियो, यूट्यूब, ये सब आइस ना, एमे ले हमर मन के कार्यक्रम भी देना बंद हो गए। काय सबो चीज ला तुही ला घर बैठे पा जथे रे भाई, मोबाइल। जेब में धरे धरे घूमत हे पूरा कार्यक्रम ला। का वो मतलब पैसा खर्च करके कोनो कलाकार ला बुलाबे अब, है ना, मुफ्त मिल जथे मतलब सुने देखे बर। त भजन भाव हे, जो रामायण उमायण हे, चल एक काम दू कारज होथे, कम से कम भजन के साथ साथ कम से कम जीव के लिए, उद्धार के लिए कुछ रास्ता भी बना लीन, एमा मान सम्मान भी मिल जथे, है ना। त ये प्रकार से अब रामायण में विशेष लगाव रख के अब चलत हन। हो। जी, तो कुछ अंश हमर दर्शक संगवारी मन ला सुनाते हो, कहात रहे रामायण के। अब रामायण के ऐसे के अनेकों भजन हे, मैं काला गाऊँ, काला छोड़ाऊँ, कुछ मैं खुद मैं अचरज हो, मोला बड़ा अटपट लगत। छोटे से अंश। भोला बिहाव सुना देथों, जी, छोटे से, है ना? जी। ब्रह्मा आइन, विष्णु आइन, अउ आइन जम्मो देवी देवता, अउ शंकर भोला बिहाव के संगी, अउ मिले रहिसे झारा झारा नेवता। त सुग्घर बन ठन के, अउ नंदिया बइला म चढ़ के, अउ दूल्हा डौका बन के भवानी बिहावन चले जाय, ये भवानी बिहावन चले जाय। अरे सुग्घर बन ठन के, अउ नंदिया बइला म चढ़ के, दूल्हा डौका बन के भवानी बिहावन चले जाय, ये भवानी बिहावन चले जाय, ये भवानी बिहावन चले जाय। तन भर चुप रहवय संगी, मरघटिया के राख ला, अरे बिच्छ के बाला पहिरे हे संगी, अउ आनी बानी के सांप ला। त घंटी बाजे ठन ठन रे, अउ डमरू बाजे डम डम रे, नंदिया बइला ह झुमेरत जाय। अरे सुग्घर बन ठन के, अउ नंदिया बइला म चढ़ के, अउ दूल्हा डौका बन के, भवानी बिहावन चले जाय। ये भवानी बिहावन चले जाय, ये भवानी बिहावन चले जाय। क्या बात है सर, ऐसे लगथे आप मन ला लगातार हमन सुनतेच रहन, ऐसे लगथे जो मिठास है आप मन के स्वर में, वाकई में गदगद हो गेन हमन आपसे आज मिलके। सर, आप मन ये बतातेव, आप मन के परिवार में अभी कौन कौन रहिथो, आप मन हा के भाई बहिनी होवत रहे हो? अब मैं ह अपन माँ के अकेला हूँ, अउ हमन, अउ मोर बाई, अउ एक मोर बेटी है, जो अपन ससुराल चल दिए, बस यही मोर अभी संख्या। जी। हम दू झिन हन। जी। सर, आप मन हा जैसे अभी के गीत ला घलोक सुनत हो, आप मन वो दौर के भी जो गीत ला सुने हो, कैसे लगथे अभी गीत मन ला सुनथव? काफी कुछ बदलाव हमन ला देखे बर मिलथे। जो पहली के जो गीत रहिस हे, जो छत्तीसगढ़ियापन रहे, पहले गीत संगीत में जो मिठास रहे, का लगथे आप मन ला थोड़ा नंदावत जावत हे? ऐसे अपन अपन समय में सब बहुत बेहतर हे गा। जी। अब देख, वर्तमान में अभी मन के लइका वाले मन, अभी के लइका मन, हमर जो समय गीत लगाथन ना, ओतका नहीं भाई, जबकि अभी जो चलत हे, तो मैं जहाँ तक कहता हूँ, समय के अनुसार ना, सब बढ़िया चलत हे। जी। वो समय में जैसे भी रहिस समय, तैसे वो समय ओकर प्रशंसक रहिस हे, और अभी के लिए भी वो प्रशंसक है, कमी नहीं है। जी। हमन कहथन नहीं है, वो फलाना समय जैसे रहिस गा, वो अब कहाँ पाबे? अरे, अब वो भी के मन परिश्रम करत हे, कोई बिना परिश्रम के कोई कुछ नहीं होएगा। जी, जी। मोर दृष्टिकोण से भाई, मैं आजो काल के जो गीत चलत हे ना, वो अच्छा लगथे। बस अतका है कि सभ्यता होना चाहिए गीत में थोड़ा, है ना, जो माई पिला अपन भाई बहिनी, दाई बहिनी, पूरा परिवार से सुन लिन, ये प्रकार से। और कई झिन मन तो अब अपन अपन इच्छा है भाई, अब जैसे अब, तो ये प्रकार से मोर दृष्टिकोण से ना, पहली अउ अब कोई खास मोला अंतर नहीं लगे। जी। हाँ। सर, कतेकन आप मन के कैसेट आया होही टोटल? अब मोर लगभग 17-18 कैसेट रिलीज हो रहिस हे। सन 92 से, 1992 से लेके, अउ समझ जा, अब तो ट्रैक सिस्टम आइस ना, ओकर पहली के हमर सीडी सिस्टम रहिस, तेने में बंद हो गए। अउ तो 17 कैसेट रिलीज होए हे। जी। हाँ, तो ओमा भजन वाले भी, जस गीत भी है, छत्तीसगढ़ी भी है। हाँ। जी। सर, जाए के बेरा होवत हे, अभी के जो युवा पीढ़ी हे, ओमन ला का कुछ संदेश देना चाहू आप मन हा? काफ़ी समय से जो है आप मन के लगाव हे संगीत के क्षेत्र में, आप मन के संदेश जरूर सुनाहू। अब का यही संदेश है भैया, जेन करही मेहनत, जो परिश्रम करही ना, वो कभी फेल नहीं खाए। और भाई मन से निवेदन है, ककरो एकर वो एक ओकर गीत ला, वो ओकर गीत ला, वो ओकर डारा, ओकर थांगा, ये काम टोरे भांजे काम मत करे, परिश्रम करो और सुंदर लगान लगा के कोई भी गीत ला मेहनत करके गाओ बजाओ भैया, यही मोर आप मन से निवेदन है। और मैं ज़्यादा का आप मन ल बताऊँ, आप मन तो खुद समझदार हो। अब तो हम आप मन के ही सुनथन रे भाई, अब हम श्रोता हो गए गा। जी। हाँ भैया। तो बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन कीमती समय निकाल के हमला समय दे, ओखर लिए अभी आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया। जी। तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायक माखनलाल साहू जी, जिखर सन हमन गोठ बात करेन, अउ गोठ बात के माध्यम से घलोक आप मन ला बहुत कुछ जाने बर मिलिस हे सर के बारे में। तो हमर ये गोठ बात इंटरव्यू आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही त ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, लाइक करहू, अच्छा अच्छा कमेंट्स करहू। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा कलाकार संग आप मन ला मुलाकात करवात रहबो। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।